मगहिया भाई बहिन के भोलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। कल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए राज्य के मुख्यमंत्री सभे से कैलन बातचीत। ई बातचीत में गृह मंत्री अमित शाह और रक्षा मंत्री राजनाथ सिंह भी भाग लेलन। बेसी करके मुख्यमंत्री सभे राय देलन कि कोरोना से बचे लेल लॉकडाउन बढ़ावल जा सके है। बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी शिकायत कैलन कि उ 3 घंटा तक गूंगा और बहिरा बनके बैठल रहलन, उनकरा कुछ बोले न देवल गेल। कल हो सका है केंद्रीय मंत्रिमंडल के बैठक। देश में कोरोना मरीज के संख्या 28,380 तक पहुंच गया। अबले देश में कोरोना से 886 आदमी के मौत हो गया है, वहीं 6,362 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। सबला बेसी कोरोना के मरीज महाराष्ट्र में 8,590 गो हथन। अकेले मुंबई में कोरोना मरीज के संख्या 5,395 है। अपन बिहार के 38 में से 25 जिला में कोरोना मरीज के संख्या 346 तक पहुंच गया। अबले यहाँ कोरोना से 2 आदमी के मौत होलक है। लॉकडाउन के चलते देश के 15 शहर के वायु 50% तक शुद्ध हो गया है। प्लाज्मा थेरेपी से ठीक होलक देश के पहला मरीज। कैकन डोनर सामने आयलन है। गायिका कनिका कपूर के साथे मरकज से जुड़ल लोग भी खून देवे ले तैयार हथन। मुंबई के मेयर नर्स के ड्रेस पहन के कर रहलन है कोरोना पीड़ित सभे के सेवा। उड़ीसा के मुख्यमंत्री नवीन पटनायक ऐलान कैलन है कि कोरोना से पत्रकार के मौत होवे पर उनकर परिवार के 15 लाख रुपया के सहायता राशि देल जाए। कांग्रेस नेता अधीर रंजन चौधरी भारत में कोरोना से रोक ले कैल गेल उपाय पर कहलन कि भारत बन सका है ग्लोबल लीडर। अलीगढ़ में एगो आदमी कोरोना ड्रेस पहन के लॉकडाउन तोड़े वालन के सड़क पर कर रहा हल डंडा से पिटाई। उज्जैन में सड़क पर डांस करके पुलिस सभे निभौलन अपन ड्यूटी। रक्सौल में एगो लड़का के पेड़ से उल्टी लटका के बेरहमी से पिटाई कैल गेल। चीन के शंघाई शहर से 15 टन दवाई और किट्स भारत भेजल गए। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 30,29,746 तक पहुंच गया। अबले 2,09,244 आदमी के कोरोना से जहां मौत होलक है, वहीं 9,00,334 आदमी ई बीमारी से ठीक भी होलन है। सबला बेसी मौत अमेरिका में 56,139 आदमी के होलक है। चीन में 2 दिन से कोरोना के एको मरीज न भेटाइल है। इंग्लैंड के प्रधानमंत्री कहलन है कि अभी पाबंदी में ढील न देवल जा सका है। लॉकडाउन के चलते वैश्विक कार्बन उत्सर्जन में 11% के कमी होलक है, जेकरा से ओजोन परत में होल छेद धीरे धीरे भरा रहा है। ऐसा खबर है कि उत्तर कोरिया के तानाशाह किम जोंग 14 दिन से बोनसान शहर में हे। ऊ जिंदा हे आउ स्वस्थ भी हे। डोर टू डोर सर्वे में गया जिला में भेटैलन कोरोना के 16 गो संदिग्ध। गया केंद्रीय कारा में बंद महिला कैदी शारदा आउ सुलेखा भी रख रहलन हे रोजा। ई दुनो छठ के परब भी कैलन हल। स्वतंत्रता सेनानी गया जी के पूर्व विधायक जगेश्वर प्रसाद खलीस के मनावल गेल 40वीं पुण्यतिथि। और अब कुछ खेल के समाचार। 18 जून से होवे वाला फ्रेंच फार्मूला 1 रेस रद्द कर देवल गेल। इटली में अभी न शुरू होए football championship. Pakistani cricketer Umar Akbar पर 3 बच्छर के बैन लगा देवल गेल। और भारत में विकेट के पीछे धोनी के जगह कौन लेतन, ई पर अभी संशय बरकरार है। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम में ठंडाई है। मौसम विज्ञान कहलक है कि 30 अप्रैल तक आंधी के साथ पानी हो सके है, बिजली भी चमक सके है। और चले चले अपने सभे से हाथ जोड़ के निहोरा है, कोरोना से बचे ले लॉकडाउन के पालन करते, सभे कोई घर में रहते। और चले चले अपने सभे के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।